शिव शंकर भोलेनाथ की जय हो। रामा सामा आवजो भाइयो। अरे कलयुग भेंट करो। अरे। अरज करूं यजमाल ने, बाबा हेलो सुणीजो हजूर। हो। हरजी चालां देवरे, मिलसी रामा पीर। अरे। कोडियां रा कलंक जड़े, बाबो मजबूत करे रे शरीर। अरे। जय हो, जय हो। एक समय की बात, आपणे मारवाड़ के मायने काळ पड़गो, तो काळ पड़तो जणे पेला लोग बाग माळवे जाता, तो एक गांव के मायने सात भाई हा, एक भाई आंधो हो मांई। जद बे छह भाई मन में विचार करे रे, आपां माळवे चालां, गांव का ही जावे, तो आपां ही चालां। एक भाई केवे, आपां चालां तो खरी, पण आपणे साथ के मायने आपणे एक आंधो भाई है सूरदास। हाँ, ईको काई करां? ईको काई करां? हाँ। ईकी बठे सेवा चाकरी करां, कोई आपणो काम करां। एहे, रोणी छोड़ दियो। एक भाई केवे, सूरदास ने अठे ही छोड़ दियो। एक भाई केवे, अठे छोड़ दिया, गांव का लोग काई केही के देखो भाईजियां को दुश्मन कोनी, भाईजियां को सेण ही कोनी आकरे। हाँ, अठे तो भूंडा बताई लोग। तो काई करां के कोई असंधा गांव के मायने छोड़ आई, अठूं तो ले चालो। हाँ, तो असंधो गांव कठे आवे, जोधपुर के सारे एक मंडोर गांव है। मंडोर गांव के मायने आया तो माळियां की बस्ती, बठे बाबा रामदेव जी महाराज कोई मिंदर बणायोड़ो हो और देव सिंह जी महाराज सेवा चाकरी करता संत हा। तो बा चौंतरी दीसी न मन में विचार करियो, कोई मिंदर है भगवान को, अठे आपां रात बासो ले लियां। आराम कर लियां। हाँ, के रे सूरदास, कियो हाँ, भूखो हुयो लो? कियो हुयो हूँ के। वा ठीक है, अठे थोड़ो नाश्तो पाणी कर ले भाई। सूरदास ने थोड़ी रोटी साथ के मांई लिया जकी खुआ दी और सोयगा सातों ही भाई। देव सिंह जी महाराज संत मांयने सुता, मिंदर में पट बंद करा परान। बे बारले पालड़ा आपके चौंतरी पर सोयगा। अठीनूं बे छह भाई आपके सूरदास ने नींद आई, बठूं 11 थिया 33। के हुआ का? छोड़ परान बे तो माळवा दीन रवाना होगा। एहे, पीपळा ढळगा। हाँ। तो अठीनूं 4 बजे देव सिंह जी महाराज संत देखो पट खोले बारे आवे तो वो सूरदास सूतो हो। बी सूरदास ने के रे भाई तू कुण है? के बाबजी मैं तो कोई गेलातरो हूँ, विश्राम करियो हूँ, आगा जावां। कियो आगे जावो, ठीक है भाई, बस 4 बजगी। अब भगवान का पट खुलगा देख मैं पूछबारी करूं और भगवान की सेवा करनी है, आरती करनी है भाई, अब उठ जा। के बाबजी, म्हारे साथ का मांयने छह भाई है, बांने उठाणो पहली। देव सिंह जी महाराज संत केवे रे, अठे किस्या छह भाई है, अठे तू ही दिसे मने तो कोई छह भाई नहीं है। छह न कोई पांच है के। कियो बाबजी, इयां कियां हुई? कियो इयां ही होगी दिसे आ तो। कियो वास्तव में थारे साथ का मांयने थारा भाई हा? कियो हा महाराज। जद सूरदास कांई करियो, घबराई गो। घबरा परोन बोले के बाबजी म्हारे मांयने धोखो होगो। कियो कांई? कियो बे घरां ही म्हारे गांव में ही बातां करता, कियो सूरदास ने कठे कठे छोड़ लागे जको, मने तो बे छोड़गा के। है रे बे बाबजी, म्हारो धणी कुण है? और मैं आंख्यां ऊं आंधो हूँ। देव सिंह जी महाराज सूरदास ने केवे, रे सूरदास, रोवे मती। हाँ, डर मती। रोइये हूँ राज थोड़ी मिले गेला। देख जका के कोई नी हुवे, जका को भगवान हुया करे। चिंता मत कर। हाँ, ई बस्ती के मायनो देख ले के मैं दो रोटी ल्याऊं मांग तांग र मैं मारो पेट भरूं। ए दो रोटी बत्ती ल्याऊं, थारो ही पेट भर देऊं। हाँ, बात। बस्ती राम है। हाँ, चिंता मत कर। और मारे तो तू फायदो करियो है। मैं बस्ती में फेरी वास्ते जाऊं, मारे मिंदर हुन्नो कोनी रे, सही आयो है तू। हाँ, चिंता मत कर, तने भूखो कोनी राखूं, पण देख, भगवान की भक्ति माला फेरनी पड़ी भाई, ओ करम है। हाँ, क्यों बापजी, माला तो फेरतो रहूं। एक समय की बात, देव सिंह जी महाराज बस्ती के मायने फेरी मांगवा गियोड़ा और अन्नु बाबा रामदेव जी महाराज मन में विचार करियो रे, देव सिंह जी महाराज संतां ने भक्ति करता ने काफी टाइम होगो, आंका हाथ हूँ कीं भलो करावां तो दुनिया ने देखो चमत्कार दिखावां तो दुनिया मानी, संतां ने मानी कुण। रामदेव जी महाराज आपरान भी सूरदास ने हेलो पाड़े, रे सूरदास। सूरदास मन में विचार करियो रे देव सिंह जी माली तो संत तो बठे बस्ती में गियोड़ा फेरी मांगवा ने गया ही हाल। ओ कुण आयो है? क्यों आंख्यों आंधो? आवाज लगाई। रामदेव जी महाराज घोड़ा माथे सवार होयोड़ा हा। बे बिन बे घोड़ा का पोट हुणीजे, पग चालता और कीं कोनी हुणीजे। रामदेव जी महाराज कह रे, सूरदास, क्यों आप कुण बोलो? क्यों म्हारा एड्रेस बताऊं, थारे कांई करनो है भाई? मैं कोई तने एक बात कहूं जकी कान लगार हुण ले। क्यों बोलो बापजी। क्यों तू आंख्यों आंधो है? क्यों हूँ। अरे देव सिंह जी महाराज संतां के शरणा पड़्यो और आंधो बैठो कहीं? हाँ, हाँ। क्यों रे बापजी, देव सिंह जी महाराज संत है, आंख्यां किस्यो खोल देवे? क्यों बिल्कुल कईयां की खोल दी, थारी खोल दे। पण कांई विधि हूँ खोलेला बापजी? क्यों विधि तो आ है कि बे बस्ती मूं रोटी लेर आवेला, तन रोटी झिलावेला, तू रोटी मत झेलजे, बापजी का पग पकड़ लीजे हेठा। पगां ने छोड़ दीजे मत। आले तो देव सिंह जी महाराज तने केवेला रे म्हारा पग छोड़ दे आंधळा, जद तू कीजे बापजी आंख्यां खोलो। जरे पग छोड़ूं, बाकी नी छोड़ूं। हाँ, पगां ने छोड़ दिया सूरदास, थारी आंख्यां कोनी खुलेली, मन ठा कोनी है। अतीक बात रामदेव जी महाराज भी सूरदास ने के परा पाछा अलोप हो जावे। और देव सिंह जी माली बस्ती के मायनूं फेरी लेर घरे आवे। मिंदर आ परान सूरदास ने के रे, सूरदास ले रोटी खा ले। सूरदास केवे, बापजी काल ही चूंतरी में मेलगा रोटी ने, कुत्तो खायगो, मैं भूखो बैठो हूँ। जरा क्यों मने नेड़ा आओ, मने हाथ में झिलाओ। क्यों कन्ने बुलार महाराज का पग पकड़ना आवे। बापजी रोटी लेर कन्ने आया है, डोकलडो आपके नीचो बैठ, देव सिंह जी महाराज संतां का पग पकड़ लेवे। जिरे पग पकड़न बैठ जावे सूरदास ने। देव सिंह जी महाराज केवा लागे, रे सूरदास, म्हारा पग क्यों पकड़्या रे भाई? के बापजी म्हारी आंख्यां खोलो। के ओ झाड़ो कुण सिखायो तने? के ओ झाड़ो तो बापजी मने एड्रेस पतो बतायो कोनी, आवाज आवाज आई जरूर। के देख थारी आंख्यां खुलाणी है तो बापजी का पग पकड़ लीजेगा। मैं तो ओ ही काम करियो हूँ बापजी। अब एक बात को ध्यान राखजियो। क्यों कांई? क्यों एक तो घोड़ो, एक मकोड़ो, एक आंधो। ए पकड़िया बात के मायने छोड़ेला कोनी। जरा देव सिंह जी महाराज मन में विचार करियो रे माटो, मामलो तो उल्टो है। इन कोई बेकार की है। देव सिंह जी महाराज केवा लागे, अरे आंधा रे लूला बीरा करे मारा हीणा, हे जी। आंधा रे लूला बीरा करे मारा हीणा, हे जी। अरे मत कर जोर जबराई रे सूरदास। ए आंधा रे लूला बीरा करमां रा हीड़ा हे जी। ए मत कर जोर जबराई रे सूरदास। ए छोड़ म्हारो पाँव रे देवरे जाणू हे जी। अरे धूप वाली बेळा टळ जाई रे आंधळा। ए छोड़ म्हारो पाँव रे देवरे जाणू हे जी, हे जी। ओ, ए रविदास जात का रे जटिया कहीजे हे जी। अरे रंगता रे चाम सदाई रे सूरदास। ए रविदास रे जात का जटिया कहीजे जी। अरे रंगता रे चाम सदाई रे सूरदास। ए छोड़ म्हारो पाँव रे देवरे जाणो हे जी। अरे धूप वाली बेळा टळ जाई रे आंधळा। ए छोड़ म्हारो पाँव रे देवरे जाणो हे जी। अरे रविदास जात का रे जटिया कहीजे हे जी। आ रंगता रे चाम सदाई रे सूरदास। ए रविदास जात का जटिया कहीजे जी। आ रंगता रे चाम सदाई रे सूरदास। एक मन होय हरि ने सुमरिया हे जी। अरे गंगा आई रे कुंड माई रे सूरदास। ओ एक मन होय हरि ने सुमरिया हे जी। अरे गंगा आई रे कुंड माई रे सूरदास। अरे छोड़ म्हारो पाँव रे देवरे जाणो हे जी। हे जी। बोलो भगत और भगवान की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। देव सिंह जी महाराज समझावा लागे, रे सूरदास, म्हारा पग छोड़ दे। अरे। देख रविदास जात का जटिया कहीजे, रंगता चाम सदाई। वाह। रविदास जी महाराज भगवान को भजन करियो, गंगा मैया ने कुंड में आणो पड़्यो। अने हाँ, तो केवे, आंधा लूला बीरा करमां रा हीण, मत कर जोर जबराई। के हे भाई, जोर जबराई मत कर, तू आंधो बण्यो है, खोटा कर्म करया है, जरा आंधो बण्यो है के। देख ले, भगवान को भजन कर, थारी आंख्यां खुल जावेला। हाँ। आगे संसार में भजन कुण करियो तो महाराज कांई केवे सूरदास ने के रिवदास जात का जटिया कहीजे, रंगता चाम सदाई। अरे! एक मन होय हरि ने सिमरिया, आ जा रे गंगा ई कुंड रे माय। गंगा माया ने कुंड में आणो पड़्यो के। देख ले, यां की भक्ति करी के वे। हाँ, तो सूरदास बोले के बापजी, म्हारी आंख्यां तो आपका हाथूं खुलेली, म्हारी आंख्यां खोलो। तो उण टेम और समझावे, देखो कांई केवे। अरे सजन कसाई बीरा छुरी रहमाई, हे जी। अरे बकरा हंसा रे सोई रे सुणदा। ए सजन कसाई बीरा छुरी रहमाई, हे जी। ए बकरा हंसा सो सोई रे सूरदास। स्वर्गा की बेड़ी बीरा दे सुलेरी, हे जी। आ फेर फरक ही नहीं होई रे सूरदास। ए स्वर्गा की बेड़ी बीरा देणियो सोने हे जी। अरे फेर फरक ही नहीं होई रे आंधळा। ओ चोट मारो पावे रे देव रे जाणू, हे जी, हे जी। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। के मेरे सजन कसाई बीरा छुरी हमाई, बकरा हंस्या सोई। अरे! सजन कसाई अत्तो पाप करतो, 10-12 बकरा का माथा बाढ़ देतो रोज का। एक दिन शिला पर बैठो बैठो बी छुरी ने घसे, पाण लगावे। बकरा हंस्या, डग डग बकरा हंसबा लाग्या। जरे वो सजन कसाई के रे बकरा, हंसो कियां हो? हाँ, कांई बात है? आ थांके वास्ते ही देख ले, पाण लगाऊं ही, धार अणाऊं के। थाने रोणू चाहिए के, थे तो हंसो। माथा एक कन करूं वारी में। तो केवे बे बकरा मुंडे बोल्या बतावे, क्यों रे सजन कसाई, देख सुरगा की पेड़ी देणी सो लेणी, फेर फरक नहीं होई। ए तो फेर बदला है भाई, आज तू म्हांका माथा बाढ़े है, थारा जन्मा जन्मा तक म्हे माथा बाढ़ता रेवां। जन्म जन्म काट। हाँ, देख ले के। जरे केवे सजन कसाई ने एकदम ज्ञान हुयो, क्यों बात तो सही, ए तो फेर बदला तो है। ए तो चुकाणा पड़ी। तो बठे एक शब्द के मायने छुरी बगा दी। छुरी ने बगा दी। हाँ। बगा परो और भगवान की भक्ति में लागो। आज गेल्या देख ले बींको भी नाम है भक्तमाल के मायने यां को। अधर्मी पापी आदमी देख ले तिरगो के भगवान का नाम। हाँ। एक कोई सिंह हो, शिकार कोनी हाथ आई। शिकार कोनी हाथ आई, जरे कांई करियो, एक फर्जी माला गळा के मायने घाल, अर तीन तिलक काढ़ और मुदरी चाल चाले बैठो। ए हे, ओले, ओले। हाँ, हाँ। मुदरी चाल चाले, टवका मोर ज्यूं, दिखतड़ा संत है, बाकी लकण चोर ज्यूं। चोर ज्यूं। दिखबा का तो संत है, बाकी लकण है ने जको बे चोर। हाँ, बो ही रूप धारण कर आप कह वो सिंगड़ियो और के निकलियो। मुदरी चाल चाले, पंजो मेले फूंक लगावे, पंजो मेले और फूंक लगावे। फूंका देवे जमीन पर। हाँ, जमीन पर फूंक लगावे। बात का मायने पंजो मेले। बांदरो बैठो बैठो केवे, क्यों मामा जी, आ कांई बात, मुदरी चाल चालो, गळा के मायने तो माला अर तिलक फेर अर आ कांई रौनक है? आज ओ कांई बे करियो संतां आळो? क्यों तने ठा ई कोनी? क्यों है? क्यों जरे कांई गेला? सुण म्हारी बात, मैं चार धाम कर आयो हूँ। काशी, मथुरा, हरिद्वार। चार धाम कर आयो हूँ, नुगरो जको सुगरो हु आयो हूँ। हाँ। अच्छा बाबजी, दिसे कोनी हेनाणी तिलक? फेर गळा के मायने देख गुरु महाराज माळा घाली है। जणे बाबजी, और तो सब बात ठीक है, पण थे फूंक लगाओ और पछे पंजो मेलो, ओ कांई है, ओ किसो नेम है? कियो ई कोई तने बताऊं। ओ नेम ई है भाई के धरती माता पर नैना प्रकार का कीड़ियां जियां का जीव छोटा छोटा घणा है। म्हारा पंजा के नीचे एक यार कोई कीड़ी मरगी वे तो म्हारी चारूं धाम वे अड़ी चली जाए। ई वास्ते मैं फूंक लगाऊं और पंजो मेलूं। जणे बांदरो कांई करियो, विश्वास कर लियो लाई। कि ए तो कीड़ियां ने बचावा लागा, दयालु है, आपां ने थोड़ी खावे। हाँ। फेर वास्तव में सुगरा हुर आया आपणा सिंह जी, हे मामा जी, मैं धोक लगावा ने हेठो हूँ, थे सामरथ हो, संत बणगा हो। के बेगो आव, जड़े थारा पाप, चरणां पर, चार धाम कर आयो हूँ मैं। कियो बाबजी, ओ आयो। के कूद्यो कूद राव कर बाबजी के चरणां के मायने पड़्यो। कुण? वो बांदरो। चरणां के मायने पड़ता ही कड़ियां के मायनूं बाबजी उठा लियो। बाबजी उठा लियो। कड़ियां मूं पकड़ परो नु अधर कर लियो बांदरा ने। वो सिंह अधर करियो और बांदरो समझ गो। कियो रे ओ आपां ने हटम लियो मत। आज तो जय हाँ, वो दाळ में काळो है। जरे वो बांदरो कांई थोड़ो होशियार हो बैठो। बांदरो कांई प्लान बणायो, आपके हांसबा लाग्यो, निराय ताळ हांसबा लाग्यो। जरे वो सिंह केवे, कियो रे बांदरा? कियो हाँ मामा जी। कियो म्हारे डाढा बिछा आया बात के मायने चुकारो कोनी वे, तू हांसे कियां है? कांई बात है? कियो बाबजी, हांसूं कांई, इयां की पुळ बे। कियो कियां की? कियो चार भुजानाथ भगवान का दर्शन होगा मने तो, चाक चाक दीसे परमेश्वर नारायण। अरे कठे? कियो सामने ऊभा है भगवान। मोर मुकुट पीतांबर। और देख ले के चार भुजाधार चक्र हाथ का मायने रे गोटो फेर है। इयां भी कियो बिल्कुल। कियो रे मैं हांसूं जणे, कियो जणे तो हुई थाने दर्शन ही। मैं हांसूं जियां हांसो, भगवान का दर्शन करने आ जरे तो। जरे वो भगवान का दर्शन करबा की खातर सिंह मन में विचार करियो, रे बांदरो बैठो एकलो ही भगवान का दर्शन कर ले, आपां ही करां कियां का है भगवान। जरे वो कांई जोर हूँ हांस्यो, हांस्यो ने जरे वो मुंडो चौड़ो हुयो, चौड़ो हुयो तो हांसबा मुंडो चौड़ो होता ही वो बांदरो आपके निकळ गो। तक्को हुयो, निकळ आपके जय सिया राम। मोटा रूंखड़ा पर जा ठेठ ऊंचो टींग टोले जार आपके रखे बांग मेली। टींग टोले जार रूंखड़ा के ऊपर चढ़ परो न बांग मेली। जरे वो सिंह केवे, कियो रे बांदरा? कियो हाँ मामा जी। कियो रे तू म्हारे डाढा बिचे हो जरे तो हांसतो। अरे वो खुल्लो हुयो, साहूकार हुयो, तू बांग मेले, आ कांई बात है अला? कियो थे समझ्या ई कोनी के म्हारी बात मोरू? कियो हाँ। कियो मैं बांगा मेलूं थांला लखणां की। थांका लखण बोदा है। थांका लखण बापजी बोदा है। थांका लखण संतां का कोनी। हाँ, मैं तो संत जाण थांके चरणां में पड़्यो। फेर थे तो म्हार में ही है जो घात करबा लागा। भगवान को नाम आज मैं म्हारे हृदय के मायने नहीं उतारूं तो मैं बचतो कोनी के। तो भगवान का नाम के मायने अति शक्ति है। देख गेला, बे बियान का ही बचगा, थारे तो आंख्यां ही है के। हाँ, तो छोड़ म्हारो पांव देवरे जाणूं धूपाली बेले टळ जाई। जरे केवे, बापजी एक बार और समझावे भी न की, देखो सूरदास मान जावे तो। अरे कबीरो रे जात को झुलावो कहीजे हे जी। अरे तेजा पण तार सदाई रे सूरदास। ए कबीरो रे जात को झुलावो कहीजे जी। अरे तेजा पण तार सदाई रे सूरदास। एक मन होय हरि ने सुमरिया हे जी। रुद्री रे बाण ते लाई रे सुरना। हे एक मन होय हरि ने सुमरिया। हे जी। अरे रुद्री रे बाण ते लाई रे सुरता। ए छोड़ मारो पाँव रे देवरे जाणो। हे जी। हे जी। बोलिए अजमल करे अवतार की जय हो। क्यों गेला देख ले के कबीरो जात को जुलावो कहीजे बेलजा बणता सदाई। अरे। कबीर जी महाराज संत हा, गेला काशी जी के मायने बेजा को काम करता बे। बेजा बणता सदाई, एक मन होय बे हरि ने सिमरिया, जारे रिद री बाळद ल्याई। ल्याई। बे भी भगवान की भक्ति करी, जरे बामई एक समय बांका भाईबंद और बस्ती का यान की करी, के देखो बेइज्जती की खातर एक प्लान बणा लियो के बापजी की बेइज्जती हो जाई और आंको नाक कट जाई, आगा जाई। कांई करियो के कबीर जी महाराज काशी जी के मायने बेजा को काम करता दिन में, और रात पड़ती रा आपको तंदुरो लेर और सत्संग चालू कर देता। पांच भजन डेली का बोले। जरा गांव का बस्ती का लोग केवे, महाराज, ये तंदूरा मंजीरा मती बजाओ। क्यों, क्यों? क्यों माने म्हे हारिया थाक्या सोवां, म्हांकी नींद उड़े। अरे नींद तो उड़े, पण भाई पड़ोसियां ये है कि सत्संग तो करनी पड़ी, सत्संग वो हथियार है। तो कर आई। हाँ, हथियारां बिना सत्संग हुए कोनी। क्यों बापजी मान जाओ कहणो? क्यों नी भाई, सत्संग तो करूं। क्यों ठीक। बापजी के छाना कांई करियो, गांव का बस्ती का लोग मीटिंग बणाई, भेळा व्या, क्यों मोडा को पाप काटो, क्यों किया, क्यों उपाय गणिया पंगण। जता भी साधुआं का अखाड़ा है, जटे आपके पत्रिका छिपा दियो के काशी जी के मायने कबीर सा यज्ञ करे, फिर जीमबा आणो है सबने। बे साधुड़ा आई, भूखा मरता कांई ठा कता कता कोसां आई, बांने कांई घाली, बे शराब दे देई, हाँ। तो मते ही पाप कट जाई। हाँ, मोडा ही काटी को पाप। जरा भाईबंद बस्ती का लोग कबीर सा के नाम पत्रिका छिपा साधु संतन ने दे दी। दिन री बा तारीख नेड़ी आई, वे तो आबा लागा। के भाई काशी जी के मायने यज्ञ है बड़ो भारी, फिर चालो। चालो, जीमां। कबीर सा करे। हाँ, चोखा जीमां। अब साधु चारूं पालड़ा हूँ आबा लाग्या, कबीर सा सुबह सुबह वो टाइम। वो कांई ढंग है। वन में जावा, अन्नो ही साधुआं की टोली आवे, अन्नो ही साधु आवे, अन्नो ही साधु, चारों पालड़ा हूँ साधु आवे। वो कांई ढंग है। मन में विचार करियो रे, संत महात्मा घणा आबा लाग्या, कांई चक्कर है, जरा बूझ लियो, ये कोई हाथी पर संत बैठो हो। जाए कठे। क्यों रे बापजी, घणा आया हो, आज ही जाओ आगे। क्यों मैं तो अठे आया काशी जी में ही। अरे काशी जी में कोई हुणी कोनी की? क्यों हुणी कियां कोनी मांगे? कबीर सा संत बतावे अठे मांडोड़ा, बे कोई मोटो भंडारो यज्ञ करे के, और चोखा जीमां र चोखा मस्तियां करां के। अरे कबीर सा तो मां हूँ एक ही, तो काशी जी में तो और है ही कोनी कबीरो। इयां हुई क्यों? हाँ, क्यों जन बापजी थे ही मने आ बात कियां बूझो, मैं तो थांके ही आया हाँ। क्यों कुण बुलाया? क्यों बुलाया जको तो बतावां थाने पूर्व। जब झोला का मायने वा पत्रिका काढ़ दिखाई, क्यों बांचो बापजी। महाराज बांची र आपके लिलाड़ का लगाई। क्यों म्हारा भाईबंद और बस्ती का म्हारे में भूंडी कर दी, ए साधुआं ने म्हारा नाम बुला लिया। हाँ, तो बापजी कांई करियो, भगवान के आसरे हो और ऊंडा खाळां के मायने जार भगवान को ध्यान लगा लियो। कबीर सा ध्यान लगा लियो, जरे भगवान मन में विचार करियो रे, आपणो भगत आपणा ध्यान में बैठो है और साधु संत घणा आयगा, ई काशी जी हूँ भूखा जाई, म्हारा भगत की बेइज्जती हो जाई। हाँ, तो भगवान देखो, भगत का एक कत्ता प्यारा है भगवान। वो ही संतां को रूप, कबीर सा को रूप धारण कर और रिद्धि सिद्धि के एक बाळद पर लिया सातों ही पकवान आवे। अरे आ कांई है? आ भोजन की बाळद। अरे ओल्यू। साधु संतां ने पलाथणा देबा चालू कर दी नी, कियो ल्यो पलाथणा जीमो भाई, पहले तो कठूं आयोड़ा हो, थाक्योड़ा हो। अरे बापजी, ओ काम जोर को करियो कबीर सा। क्योंकि भगवान तो कबीर सा को रूप धारण कर और साथ में जिमाबा लाग्या और जिमा बढ़िया आपके सातूं पकवान, मोटा मोटा संत हाथियां जाने तो 500 रुपया दक्षिणा का दे दिया। और छोटका साधु पैदल चाले जका ने 100 तो कम दिया ही कोनी कोई ने दक्षिणा। बड़ा राजी हुगा। सातूं पकवान यानी कि मिठाई भगवान ले आया, बीमें खामी कांई रेवे, इमरत लेर आया वे तो। बे कियो यान को भोजन करी जीम्यो ही कोनी। अर यान की दक्षिणा कठे दीनी ही कोनी। वाह भाई कबीर सा वाह, बे तो बठूं ही आपके जीमता जावे, पाछा जाता जावे, केवे जय हो कबीर सा की, जय हो कबीर सा की। ओ ल्यो, जरा बस्ती का भाईबंद मन में विचार करियो रे, आपां तो बेइज्जती ने उडीकां, कबीरा के बेइज्जती हुई और अठे तो कबीर जी की जय जयकार हुए। जय जयकार हुए, बेइज्जती। ओ तो नाक आपणो कटगो। बस्ती का लोग घरां का मायने बड़-बड़ आडा ढक लिया। अनु भगवान जिमा परा साधुआं ने विदा कर और भाकरां में जार आवाज लगावे, कियो रे भगत, उठ। कियो आप कुण हो? कियो मैं तू सिमरे जको ई। कियो मानूं कोनी। कियो क्यों? कियो बारे तो आ। कियो अबे हुआ के मायने रिया हूँ, काम कोनी चाले महाराज। सामने आवो, खड़ा हो, दर्शन देवो, बात कहूँ तने। हाँ, कियो तो बा बात मैं हुण लीनी, अन्ना बारा। तू मायने अठे कियां बड़ियो, पहले तू ये बता, कियो म्हारी बेइज्जती हुई है भगवान। कठे? कियो काशी जी के मायने संत घणा आयोड़ा है। कियो रे बेइज्जती हुए है, जय जयकार हुए? कियो कियां? कियो जय जयकार हूँ मैं तो। अन्ने बारे तो निकळ, भाकरां के बारे आया बापजी ने, और वो जयकारो सुणायो। कियो सुण। कियो रे बापजी, आ कांई बात? कियो आ ई तो है। हे भगवान, आप मोटा हो, दयालु हो, कृपा करियो म्हारे पर। आ जो कांई तो ओ म्हारी जय जयकार कियां करे बापजी, मैं समझ में कोनी आई बात। कियो मैं थारा रूप हूँ, तू तो भाकरां के मायने म्हारो ध्यान लगा मेल्यो, मकान चढ़ो तन। मैं थारा रूप हूँ, साधुआं ने जिमा दिया, दक्षिणा दे दी, विदा कर दिया रे भाई, ठाट बाट हूँ। थारी जय जयकार करी, म्हारी थोड़ी करी, थारा रूप के मायने जिमाया हूँ। जणा कबीर सा मन में विचार करियो रे भगवान वास्तव में है तो खरी। हे दयालु। जणा बस सूरदास कहवे है, देव सिंह जी महाराज सूरदास ने समझावे, देख सूरदास, बियान का संतां के भगवान चाग चाग आयगा, थारी तो आंख्यां ही है। हाँ, सूरदास कहवे नहीं महाराज, मने कोई केबाळो यान की बात केर गियो के बापजी का पग मत छोड़ दीजिए, थारी आंख्यां जरा खुलेली, बाकी नहीं खुलेली। तो अड़नो बापजी मन में विचार करियो रे बेटो, छींटगो जको छींटगो तो आपणे छोड़े कोनी। आंख्यां तो खोलणी पड़ी। अरे डोकरा काम है सगळा, ओ लागू करियो आपणे। हाँ, समझ गया वे देव सिंह जी महाराज, मिंदर में जार कियो बाबा, ई पांव ने तो उतार। हाँ, ओ कांई चावे जी करे, मैं तो कीं कोनी जाणूं, म्हारे ने कोई इलम कोनी है। ठीक है, अब ए